स्वागत बा आप सभी के भोजपुरी अपडेट में। तो चलिए शुरू कइल जाओ आज के भी ताज़ा खबर। पहिलका खबर निकल के आ रहल बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना नैहर के यार 2 अंकुश राजा ऑफिशियल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी जाके सुन सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहल बा प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर आज 4 गो सैड सॉन्ग यूट्यूब पर रिलीज होखे वाला बा। पहिलका गाना के नाम बा अंगनैया के चांद, जौना के संध्या फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी जाके सुन सकतनी। दूसरा गाना के नाम बा ताना ई जमाना के, जौना के प्रमोद प्रेमी हिट्स यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। तीसरा गाना के नाम बा खुश रह ए जान, जौना के शिवाय फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। चौथा और आखिरी गाना के नाम बा रोआ रोआ देता दुआ, जौना के सिटी म्यूजिक एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहल बा रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से, जिनकर गाना लॉकडाउन में लूडो के रिद्धि म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल। चौथा खबर निकल के आ रहल बा जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर एगो सुपर हिट फिल्म आप सभी के बीच में आवे वाला बा, जौना के नाम बा निरहुआ द लीडर। ए फिल्म के डबिंग और एडिटिंग के काम कंप्लीट हो गइल बा और ए ट्रेलर के लॉकडाउन के बाद जारी कइल जाई। पांचवा खबर निकल के आ रहल बा रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से, जिनकर गाना लचकेला कमरिया के फुल वीडियो सॉन्ग काल सुबह 7 बजे यासी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल जाई, जौना के आप सभी काल देख सकेम। छठा खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर बहुत ही प्यारा सा काल एगो फोटो वायरल हो गईल उनका माँ के साथ है, जौना कि आप सभी स्क्रीन पर देख सकते हैं। सातवां और आखिरी खबर निकल के आ रहल बा गुंजन सिंह और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर बहुत ही शानदार गाना जीजा जी लूडो खेलेंगे के वे म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी जाके सुन सकतनी। आज के ई वीडियो में बस इतना ही, मिलल जाई अगला वीडियो में।